जोहार आप सभी को, होरमारिन जोहार, जय धर्मे। कै गो जुड़रनर ना। ई वीडियो नू इन्ना तेंगा बेद्दा लगदन का कुँड़ुख़ क्लास ओरे नना लगदन, औंगे अदी ही पत्त नू तेंगा लगदन। बहुत झनारिन गे पता मल रहचा कि एन कुँड़ुख़ क्लास भी ओरे नना लगदन पुना ती फिर ती। क्लास ओरे मना लक्की रई होले, तो नेका कुँड़ुख़ क्लास नन्ना रई कुँड़ुख़ पेपर के लिए, जैसे कुँड़ुख़ नू JSSC नू अक्कुन मेनी होले, अक्कुन उत्पाद सिपाही ही मन्ने वाला रई, फील्ड वर्क ही मन्ने वाला रई, JTET ही मन्ने वाला रई, और इबड़ा गही लगभग लगभग हुरमी गही सिलेबस ओन्टे लेखाम रई। तो इबड़ा ही तीनों गही क्लास ओंघोन नुम चलरओ। तो नेका गे इया क्लास नन्ना रई, अबड़र एंगा ती कॉन्टैक्ट नना ओंगदर होले, डिस्क्रिप्शन नू नंबर सजरो कालो, इया ती कॉन्टैक्ट नना ओंगदर, जुड़रा ओंगदर। एंगा इन्द्रिम जानकारी होआ बेद्दर होले जानकारी भी होआ ओंगदर। है मला। तो कुँड़ुख़ क्लास गही ओरे मना लक्की रई होले, अदी ही पत्त नुम इया बातारआ लक्की रई। ई वीडियो नू एकादर मल्लर जुड़रका अबड़र गूटी अंड़सता के होले ताकि अबड़र भी अख़ोर ई क्लास ओरे मन्ना लरई होले कुँड़ुख़ गही। जैसे उत्पाद सिपाही गही दौड़ मंजा केरकी रई। JTET हूँ बरने वाला रई, लगातार पेपर नू चिआ लक्की रई। ई झारखंड नू टीचर गही बरओ, टीचर गही बरओ बअदर की। फिर फील्ड वर्क ही फॉर्म भरकी रई। तो इबड़ा गही फिर ती बओन का तीनों गही सिलेबस सेम रई, लगभग लगभग सेम रई। ओन्टा दूगो अज्जु इज्जु रई होते, मला होले सिलेबस सेम रई। तो जुड़रा ओंगदर होले, क्लास नना ओंगदर होले, नंबर अम्बरो, चिचका लगो डिस्क्रिप्शन नू, डिस्क्रिप्शन ती नंबर एरर देखी, कॉन्टैक्ट ननके। है मला। तो इदिम इया कत्था रहचा होले। तो अगर नेका गे इन्द्रिम बअना रई होले बआ ओंगदर, चैट बॉक्स एंग्है ओरे मंजकी रई मला। ये ढेर तक ही वीडियो नू मल बरचका रहचकन। तो इन्ना सोचकन कि इन्ना बरदन होले और तेंगदन चिदन कि क्लास ओरे मन्ने वाला रई अदी ही पत्त नू। फिर ती ओंघोन इवंदा बग्गे कुन जुड़रकर फिर ओंघोन होरमारिन जोहार होले एंग्है तरती की। फिर ती और निमन बओन कि वीडियो न बग्गे ती बग्गे शेयर नीम हूँ ननके चिके, है मला। जोक एन्दरा बहुत जनर फोन नंजर होले, तो क्लास गही पत्त नू कत्था नना लगियर, तो क्लास औंगे एन ओरे नना लगदन होले फिर होले। एका वैकेंसी गुट्ठी क्लियर मल ननी औंगे कोड़े गा मल लग्गी, मुदा जोक बअना रई आलर गही, मतलब नम्है कुँड़ुख़र गही दिम बअना रई कि मला एम तैयारी ननोम औंगे क्लास ओरे मन्ना चाही। तो कोड़े अन्ती बाचका गही लेखाम क्लास ओरे नन्दन चिदन। मेन दिक्कत रई का अटकदी ची मला औंगे क्लास होआ गे भी तनिक कोड़े मल लग्गी। क्लियर नन्ते वैकेंसी होले तब क्लास होआ गे हूँ दव लग्गो फाकन, क्लास ननुर गे हूँ दव लग्गो फाकन। और हूँ कत्था जब क्लास होआ ओन्ते मूली कत्था और हूँ तेंगुन आय मला। तो निम्है मझी, निम्है एथरना नू एका एका आलर अन्ने बअर की क्लास नन्ना रई अबड़र ती वीडियो नू अंड़सताके चिके, तइके चिके, या तो एंग्है नंबर चिलके, बहुत आलर गुसन एंग्है नंबर रई भी। पहले ता पच्चा वीडियो एरोर तो इया एंग्है नंबर ख़क्खरओ कालो। एन्ने 42 रई लास्ट नू, आ नंबर नू तो फोन मल लग्गो, लास्ट नू तो 94 रई। 94 आबो नंबर नू फोन लग्गो होले। RPP। तो 94 बो नंबर नू फोन लग्गो, नंबर अदिन तेंगा चिआदन फोन लगना बओ नू, व्हाट्सएप हूँ नना ओंगदर, फोन अगर पोल्लदन रिसीव नना होले व्हाट्सएप हूँ ननके तिकला। नंबर रई 7061147894। डिस्क्रिप्शन नू एन्ने सजरो कालो। ई नंबर नू फोन हूँ लगवा ओंगदर और व्हाट्सएप हूँ नना की मेना ओंगदर होले। तो क्लास इज्जु ती मोरे मनो कालो। एक दो रोज के अंदर नू अवंगे ओंगोन घोखचकन का तेंगदन चिदन, चोखा अमरकानर अबड़र गे हूँ पता लग्गो। तो ई वीडियो नू इवंदम होले और बग्गे तो एन्दरा मल बओन। अगर निमा गे एन्दरिम कत्था अख़ना रओ होले नीम फोन नना ओंगदर नंबर नू या तो व्हाट्सएप नना ओंगदर होले। फोन रिसीव मल ननोन होले व्हाट्सएप जरूर ननके। एन या तो कॉल बैक नन्ना ही चिहुट ननोन मला होले व्हाट्सएप नू रिप्लाई चिअना ही चिहुट ननोन। नेका गे एन्दरिम बअनर होले कोड़े, मला होले दव अन्ती होले, होरमारिन दव माख़ा रओ, इवंदम बअर दिकी। दगे अन्ती होले, होरमारिन दव माख़ा। पइयाँ हूँ बग्गेम रई।